पवन सिंह जी के हर हर गंगे की टीजर आवता। जी हाँ दोस्तों, बता दी कि भोजपुरी इंडस्ट्री के सबसे बड़ा फिल्म जो कि हर हर गंगे रहे ओकर टीजर आप सबके बीच लावल जाता। आपके बता दी कि हर हर गंगे बहुत ही जबरदस्त रहे और एक शूटिंग में भी बहुत ज्यादा लागल बा, जो कि भोजपुरी इंडस्ट्री के सबसे ज्यादा शूटिंग वाला फिल्म ही साबित भइल बा। अभी तक बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी में बहुत ज्यादा मेहनत कइले बाड़े, साथ ही स्मृति सिन्हा जी बहुत मेहनत कइले बाड़ी। आपके बता दी 14 तारीख की करा के रिलीज के होल जाई क्लाइमेट आर्ट्स चैनल से। और आप सबसे उम्मीद बा कि बहुत बड़ा रिकॉर्ड बना देवे के बा, काहे कि भोजपुरी इंडस्ट्री में पावर स्टार पवन सिंह बहुत ज्यादा मेहनत कइले बाड़े फिल्म पर। और आप सबसे उम्मीद बा इतना ज्यादा प्यार देम कि टीजर बहुत बड़ा रिकॉर्ड बना दी। दोस्तों बता दी कि हर हर गंगे मूवी बहुत भाषा में रिलीज कइल जाई, पेन इंडिया से रिलीज हुई फिल्म। आपके बता दी ई जो कि स्वच्छ गंगा के लेकर ई फिल्म बा, भोजपुरी इंडस्ट्री के बहुत बढ़िया और अलग कहानी में फिल्म बनल बा। और आपके बता दी कि बहुत बड़ा बजट से बनल बा, गंगा किनारे के शूटिंग बा, बनारस से लेकर बहुत ही बढ़िया यूपी में शूटिंग भइल बा, लोकेशन भी बहुत जबरदस्त बा। 14 तारीख की टीजर आते ही आप क्लाइमेट आर्ट्स चैनल पर जाके ज्यादा से ज्यादा प्यार दे हम। तो दोस्तों आप इस टीजर का कितना इंतजार कर रहे हैं कमेंट बॉक्स में बताइए।